माँ, कॉलेज में जाऊँ मैं। हाय बेटी, वो टिफिन तो बना दिया था मन्ने, और वो आधा पराठा क्यां तै छोड़ दिया, पूरा भी ना खाया। माँ, तन्ने बेरा है कि जब मैं लेट हो रही हूँ ना, जब मेरे पै कुछ भी ना बना, तगाजे तै न्यू हो ही रह कि जाऊँ जो तगाजे। देख ले। ए मेरी बेटी, रोटी अध में नहीं छोड़ के जाया करदे। कोई बात नहीं, 2 मिनट लेट चली जाइए, और तेरी माँ कहे ना, वो बात मान लिया करे। देख ले, भूखी चली जा सै, चाहे कितनी ही कह ल्यो, और बना के टेक द्यो, न्यू कहेगी, ना माँ, मन्ने भूख कोनी। माँ, टिप्पण तैयार करे राख्या तो दे दे तगाजे तै, खा तो सकूँ ना रोटी मैं, बस लिकड़ जाएगी मेरी। ठीक सै, छोरी ने टिप्पण दे दे, उड़े जाई खा ली, कोई बात नहीं। ठीक सै, लेके आऊँ सूं मैं। अरे बेटा, क्लास में छुट्टी हो ना, जब बैठ के खा ले अपने, ठीक सै ना? ठीक। भूखी ना रहा कर, जब भूखी रहेगी तो दिमाग कोनी चलेगा कती भी। क्यों पापा, खाऊं तो हूँ, जब लेट हो जाऊं तो क्यूकरे खाऊं? हाँ, टिप्पण तो खा लूं। ठीक है बेटा, आ जा। टिप्पण कोनी खाणा, टिप्पण के मैं खाणा सै, वो खाणा। टिप्पण के मैं है माँ। बावली बेटी सै मेरी, और बड़ी होगी। आजा चल, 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 तू भी बस में बैठ लिए और मैं भी काम पर जाऊँ मेरे। ठीक सै पापा। ढंग तै बिठा के जाइयो, छोरी का काम सै। क्यों चिंता करण लाग रही है तू? क्यों, चिंता क्यां तै कोनी करूं, के मैं इसकी माँ कोनी? ओहो, या बात कौन कह सै माँ कोनी? बेटी सै जदे तै इतनी चिंता करण लाग रही है। और चल बेटा, चलांगे, वार हो सै। हाँ। ठीक सै, जाओ। हाँ। बाबू, फूल तो भूल आई। ए मेरी लाडो, किमे न किमे भूले बिना रह कोनी। और देख ली, किमे भूल गई हो तो। ना, ना, बस फोन। मैं चालूं, मेरी बस निकल जाएगी। ठीक सै बाबू। के चाली? चाली सै मैडम, कापी काख में बोच के। अरे इसका के काम सै? माँ, कॉलेज में जाऊँ थी। कॉलेज में के करके आओगी? घर के काम तो तेरे पे बणदे कोनी, के मास्टरनी लागेगी तू? माँ, कर तो दिया मैंने सारा काम, और के रह गया? ओहो, सारा काम, खाणा पूरा हो जाए वो थोड़ा सै, उठदी ए लागै सै भैंस की तरियां चरण नै। वो प्यार कोनी था, वो तेरे बाप नै दिखाण ती था। अक कल नै न्यू ना बेरा पाटै, मेरी छोरी नै दुखी राखै सै, समझ गई? माँ, तू ठीक कोनी करती मेरे गेल्यां। मैं ठीक कोनी करदी? तू सिखाओगी मन्ने? या ज्ञान देण चाली सै, ठीक करूं सूं के ना करूं सूं, वो मन्ने बेरा सै, मन्ने के करणा तेरे गेल्यां। सुण गी? रोण की जरूरत कोनी हो रहा। मम्मी, हाथ जोड़ूं मम्मी, जी लेण दे मन्ने। जीण तू मार रखी सै। न्यू आवै सै यो गाबा पहरण नै, बहुत महंगे आवै सै, अर सिलाई भी लागै सै। माँ, मैं तो सिमवाती भी कोन्या, जितने उतने घिसे पिटे पहरे रहूं। ये घिसे पिटे लागै तन्ने? वाह जी वाह। सुण, जै तेरे बाप ती बता दी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। सांस भी ना काढ दिए अक मेरे गेल्यां न्यू बोलै सै। तेरी मौसी हूँ, तो मौसी समझ ले, फालतू नहीं। मन्ने तो मेरी माँ देखी भी कोन्या, अर आप मन्ने ना माँ तै भी बढ़के मान्ने हो। ये मगरमच्छ के आंसू मेरे आगै ना बहावै, अर आड़ै कोई कोनी देखणे तेरे इसने, चाहे दिन रात रो लिए। ठा के झाड़ू पोछा अर काम कर ले। सुण गी तन्ने? माँ, कदे झूठो ए मन्ने बेटी मान ले माँ, इतने अत्याचार ना करे मेरे गेल्यां। के सिखावै तू मन्ने, के बेटी मान लूं तन्ने मैं? बेटी वा हो है जो पेट तै जन्म लेवै। तू लागै के है मेरी? तू सिर्फ नौकरानी है, अर नौकरानी बन के रहो, फालतू ना आ। सुण गी? अर किते कोनी जाणा है, बता दी है, अर ना ही भी देऊं खाणा। सुण गी? गोबर भी गेरेगी ठा के, अर भैंस भी नुहाणी सै। हैं, कोई मर गया? हो ले, न कर दे। मैं को रसोई में बड़ जा। बस, ही, ही, यो सिखा रख्या है एक। वा तो मरगी, अर उरै छोड़ गी सड़ो। गेल्यां क्यों ना लेके गई? कट जा, रहण दे। सुख तै तो रह लियो मैं। माँ, तू क्यों छोड़ के चली गई मन्ने? मैं तो आड़े किसे बुड्ढी आगे नहीं सुहाती मेरी माँ ने। माँ, बाबू उस तै मैं बता कोनी सकती। जिंदा लाश बन के रह रही हूँ माँ। आजा, मन्ने छाती के लगा ले माँ। माँ, तू मन्ने अपने धोरे बुला ले माँ, छाती के लगा ले मन्ने। सुथरी तो मैं हूँ तेरे आगे, तू तो के है, बस फोड़ दिए मेरे बाप ने। अर घणा शीशा ना देख्या कर, शीशा देखे देखे तो घणा सुथरा हो जाएगा। जिस टाइम तन्ने ब्याहण गया था ना मैं, घणा ही सुथरा था। यो तो काला मुँह हो गया काम करण की वजह तै। अच्छा। सारा दिन घाम में काम लाग्या रहूं। ओहो, फिर घर नै बैठ जा, बाहर के रोटी दे जांगे आके तन्ने, क्यों कमाण जा है? इब कौन सा काम करणा, न्यू बता दे मन्नै। घरां बैठणा है, बाहर ल्या पै रोटी मंगवाणी सै। रसोई का सामान खत्म हो रहा है, सिंगार ए पूरा कोनी होता, लुगाई आला लाग्या रह है एक एक घंटा, कदे न्यू, कदे न्यू। के बाहर दूसरी पटाण जावै है के? दिखै है था। ठीक सै, मैं प्यार तै बोलूं हूँ। तो के बात कहे तू, न्यू तो देख लिया करे। और बात रही सामान की, अरे इब तो लिया था 10 दिन पहला तो सामान। वो महीने का सामान साल भर चाल गया, तू के सोचै है? फिर भी मैं न्यू कोशिश करूं कि ले भई थोड़ा बचा बचा के बणा ल्यूं, खराब ना जावै अर घर में बचत भी हो जा। अच्छा तो मेरी पटराणी, तू नाराजगी तो है, आराम तै भी तो बता सकै है। जमा ए धमकाण लागी मन्नै तो। अच्छा, थप्पड़ कौण दिखावै था पहला? तो बात किसने भुंडी करी थी पहला? भुंडी थोड़ी ना करी थी, मैं तो काम की बात कहूं थी, रोटी खाणी हो। अच्छा, वो काम की बात होगी भाई, बाहर किसी नै पटाण जावै है, हैं? शर्म कर ले लुगाई, शर्म है। वो कह्या करै ना, लोग के जितने पेच टाइट कर कर रखै ना, उतना बढ़िया है। जिस दिन ढीले छोड़ दिए ना, उस दिन जा किसे खुट्टी पै बंध्या पावैगा, अर ना तेरी इतनी औकात कि तू मेरे तै ऊपर होकर चाल सकै। अरे वाह रे वाह लुगाई, मेरी औकात पै बात आगी। अच्छा, तो तन्नै के बेरा मैं घर तै बाहर लिकड़ूं जिद के करूं सूं? अर जै असलियत में मन्नै कोई पटा राखी हो तो? तो मैं तेरी जान ले लूंगी। हाँ, जान तू भी लेवै है। कदे गुस्सा हो गया, कदे प्यार तै मीठी मीठी बात करके। तेरा भी समझ में कोनी आंदा लुगाई, कदे तो नाराज हो जाए, कदे प्यार तै बतला ले सै। जिस दिन मैं अपणी आलिया पै आगी ना, उस दिन तेरे रोटियां के टोटे हो जाएंगे। तू आए जा अपणे आलिया पे, मैं भी देख ल्यूंगा क्यां के टोटे होंगे मन्नै। धमकी दे के मन्नै तू? समझ में ना आती, बात कित थी ले कित गया, लेणा के ना लेणा राशन है? तो ले आऊंगा भागवान, इतनी गरम क्यां तै हो फिर? आराम तै इतना फालतू टाइम कोनी मेरे धोरै, जो मैं तेरी गेल्यां माथा मारूंगी, 70 काम निपटाऊंगी घर के। तो निपटा ले फिर, किसने बुलाई थी तू? आण तो फिर बाहर भूखा आइए, सामने खाइए तू गुलगुले, मैं खुआऊंगी तन्नै तोड़ तोड़ के टूक, तेरे मुंह में दूंगी। मैं तो बाहर तै ले आऊंगा, वो खा लूंगा। ओ 36 रांडां पीछे हांडै, उन्हें के धोरै रोटी खावैगा तू, बेकार है। बेशरम रांड, मैं मार दूंगा कड़े न कड़े, हाँ, टूट जाएगी हड्डी। इतना दम ना है, थप्पड़ मार देगा, सुन्नी कोनी हांडती। के ले रही सै पाछै तू? सुन्नी कोनी हांडती, एक लागेगा बिरी बिरी हांडेगी। काम तो बन गया सारा, रोटी बना कर रोटी खा लूं। जमा भूख के मारी मरण लाग रही हूँ। सुबेरे भी इसी खाई थी, आ जाएगी माँ तो खाण भी ना देगी रोटी मन्नै। के करण लाग रही है यो? घणा भूख लाग रही तन्नै। अरे के करया है यो? सवेरे खाई थी ना, खाई थी ना सवेरे? खाई थी ना? कड़ै रोटी खाई थी माँ सुबह। तो के खाया था? माँ, इसी तो खाई भी ना थी, आधी रोटी खाई थी माँ, भूख लाग रही है। मन्नै खा ले, भर जावै तो तेरा। आ कोनी भरदा। भर दी तो। घणी भूख लाग रही तन्नै। किसने कही बनाने की रोटी? अरे बाप आटा धर के जा रहे है। के कोनी लगदा? सारा दिन देखो जी तेरा रसोई का, मैं 2 मिनट बाहर के लिकड़ जाऊं सूं, उधम बेड़ा ठा दे सै। काम तो बनदा कोनी नै। मेरा भूख कालजा कटै सै, चक्कर आण नै रे। कोनी मरदी, मन्नै मार के मरेगी। माँ, किमे तो कर लिया था काम, भूख घणी लाग रही थी माँ। मन्नै सोची एक रोटी खा के फिर वापस काम करण लाग जाऊंगी। एक रोटी खाण दे माँ। एक रोटी? क्यूकर खाण दूं तन्नै? एक रोटी का ही तो रोला सै, एक ए रोटी तो ना मिलदी। इसे एक रोटी की खातर सवेरे लिकड़ै तेरा बाप, अर सांझ नै बड़ै सै, तारे की छां। अरे इस महाराणी नै एक रोटी खाण द्यो। माँ, कित रोटी खाऊं मैं? ज्यादातर तो सूखी ए रोटी खाए जाऊं। इतनी क्या बोलण लाग रही सै? न्यू करेगा ना, मेरे आगे बोल्या ना कर। मैं कदे न कदे टेटुआ मोच दूंगी तेरा। माँ, मैं तो मरने लाग रही हूँ और इसके बाद के मरूंगी। मरण लाग रही, बोलिए, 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 फिर बोलेगी। बाहर लिकड़ जा, अर घेर में जाके पड़ जा। माँ, एक रोटी तो खाण दे। पर ले, खाण दे एक रोटी, ताला लगाऊंगी रसोई का भी, अर मैं बाड़ूंगी तन्नै। तो मौका देख ले सै, मन्नै तो बेरा ही कोनी था। अक्सर नै लिकड़ गी रांड तो बाहर है, तेरा है रमला, तेरा है फमला। टिंडी का घी सै वो छोड़ै नै, दूध सै बिलोणा वो पावै नै। के करके छोड़ेगी? अर फिर भी देख शिकल, जाणै तो किमे कोनी खांदी, घर में किमे छोड़ दिए कोनी। दिखणिया न्यू हो जा सै, मौसी आ रही सै, टुकड़ा क्यां नै दे थी? सांस चढ़ रही सै, घणे टूट गई। तेरा बाप आवै सै। माँ, भूख के मरी। सुन बेटी, चूरमा चूर दूंगी मेरी लाडो खातर। माँ। हाँ बेटा। के बात होगी? के बात होती बेटी? मैं न्यू कह दी, तू खा लिया कर टाइम पे, खावे कोनी। देख ने क्यूकर मरती जाण लाग रही सै। अर तेरे बाबू भी आ जाएगा, न्यू कह देगा, छोरी ने रोटी कोन देंदी। मैं तो छिक ली इसने समझा समझा, फिर इसको समझ में ना आंदी। आए, भूख लाग रही है, हैं? भूख लाग रही है। ले, सेब खा ले। सेब। हैं? सेब। माँ, या तो घणी ए भूखी मरे, इसने खाण ने दे ना कुछ। हाँ, हाँ बेटी, देऊंगी, गूंद घालूंगी ना। तेरे सर होगा, मरेगी या। ना, ना। कितनी देर होगी तने? सारे दिन घर में पै, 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 पै। हैं? मन्ने तेरे ते के काम दिया था कि मेरे कपड़े प्रेस कर दिए? क्यों ना करी? भूख के मारे जान लिकड़ रही है मेरे। गूंद घाल दे। भूख के मारे जी लिकड़ रहा है इसका। माँ, चक्कर भी आवे मने। हाँ, चक्कर भी आवे से इसने। और क्या माँ, है? जितना बणै उतना तो काम करूँ हूँ। जा, जा कर ना, काम कर ले घर का, ना तो कुत्ते की ढाला ना बाहर मुंह मारती हांड नालियां में। वो एक काम तो बन जाएगा, जिबे तो टिक जाएगी या। हाँ। घर ने छोड़ दे सा, और अभी बाहर लिकड़ ले सा, इसका मौका लाग जा से। और जा, जा कपड़े धो ले, चली जा। और धोने भी से, और प्रेस भी करनी से। न्यू ना देखे, अगनो ले। गेरेगी, तोड़ेगी हमने भी। निर्भाग किते की। मेरे तो एक कप चाय बना। बेटी मन्ने कब है, घर में नौकरानी थी ना, अदरक मार के बनवावे रे। अर गेला मेरी भी एक कॉपी बनवा ले रे। मेरे तो दिमाग ते उतर गई। बोल ले फिर इबे। ए, उरे ना। पहले लत्ते धो लिए, जो काम से वो करे। देख के शिकल होगी मेरी बेटी की, अच्छा अच्छा बनवा लिया करे, के काम आओगी या? ठीक से माँ, तू कह दे, रुक्का मार के बैठ। सुणा कोनी के बूझी? हाँ माँ। माँ की बच्ची, म्हारा टेटवा सूख गया। न्यू कहण लाग रही, चाय की घूंट बना दिए, ब्या ब्या करण लाग रही। एक घंटा हो गया बोलते बोलते, मनुष्य की औलाद बने बैठी है। दूध में पत्ती गेर के ले आओगी और जै तन्ने पी ली ना, फिर देख ली। ठीक से माँ। होठ ना चढ़ावा, म्हारे में तो बास कोनी आंदी। और सुणे, एक ए बहू है मेरा, परांठे बना दिए गेला। ठीक। ठीक से, ठीक से। ओहो, रो ले तेरे कर्मां ने। और उरे हूँ मैं, किमे खाओगी ना देख लूंगी, काढ दूंगी भीतर में तो उल्टा। आड़े बैठ कर रोटी खाण लाग रही है। तेरे तै के कही थी मन्ने कि चाय बना लेगी, और आड़े तू रोटी खाण लाग रही है। एक घंटा हो गया, मेरे सर में दर्द हो रहा है। तेरे तै पूछूं मैं, रांड, अपने माँ ने तो तू खाएगी, इब हमने खाण की सोचे है के तू? भाभी, के करूं मैं, भूख कितनी लाग रही मने। हे राम, मर गई तू तो। तेरा तो नाज चला गया, बिना खाए तेरे तो रुक्या कोनी गया। अच्छा, तो हम तने रोटी कोना देते, तने भूखी राखां, नुए कहना चाहे के तू? ले तो फिर आज तू अपनी इच्छा पूरी कर, ले ठूक रोटी, और पेट भरना चाहिए। फिर नू ना कह दिए गाल में कि मैं भूखी मर गई, मेरी भाई भाभी मने रोटी कोना देते। भरया पेट? अक और द्यूं रोटी? जिस काम ने मैं नू कह दूं ना, यो काम होना चाहिए, तो काम टाइम पे होना ही चाहिए। मने 1 मिनट भी लेट बर्दाश्त नहीं। ऊपर नू मुंह कर। इब तो एक के थप्पड़ पड़या है, और मैं जो अपनी आली पे आगी ना, तो बेल्ट मार मार के ना तेरा चाम तार दूंगी। और सुणे, जै तेरे भाई तै अगर नू भी कह दी ना कि मेरी भाभी मेरी गैला नू करे है, तो सोच, तेरा मैं जीना हराम कर दूंगी। और घर तै मार के धक्के, और नू कह दूंगी तेरी भाण तो मर गई, या किसे यार ने लेकर भाज गई। नू चाहवे के तू? ना भाभी। हाँ, तो फिर है ना, आगा आगा भाज भाज का काम करया कर, कहण की नौबत नहीं आनी चाहिए। के आई समझ में? ठीक, सारे काम कर दूंगी। हाँ, और बिना पूछे रोटी नहीं खाओगी जब तक ऑर्डर नहीं दिया जा ना। तानिया। तमन्ना, कोई नू टूक खाया करे के? बालकां की ढाला देखे। हाँ, कीजिए आप। के बात है? आज तो भाभी और ननद के बीच में घणा प्यार जाग रहा है। तो प्यार होना नहीं चाहिए के? देख। मैं तन्ने कहूँ हूँ, कोई प्यार तै रोटी मेरे ते भी खुआ दिया करो। झिक झिक के मर जूं, रोटी ल्या दो रे, ल्या दो रे। लो तो फिर आप भी खा लो। रहण दे, इसने खुआ दे। ध्यान नहीं रखती अपना यार। रख्या करे। देख, मरण नै तू हो रही सै। ना भाई, बढ़िया तरियां ध्यान राखूं। कड़ै राखै सै? किमे ध्यान राखै रै तो मोटी हो जा रै, तड़कै तन्नै ब्याहवांगे, ये तो अगले के कहेंगे, जी हमने तो देख लिया, इब इसनै डॉक्टर कै दिखा द्यो। ना, क्या बात कहेंगे अगले? इतनी तगाजे तै ब्याह कोनी होण दूं। और वो भी मेरी बेटी बराबर सै। इसके तो मैं सारे सपने पूरे करूंगी, है ना लाडो? ले रोटी खा। फिर यो चूर तो राखी, इसमें घी तो गेर लियो रे, ये जमा सूखी पड़ी है। किमे लगा लिया कर टिंडी टांडी, किमे मोटी हो जा तो। लागता ए कोनी, खावै तो घणा है, किताबी कीड़ा जो हो रहा है, साबत दिन किताबां की टेंशन ही रहे है। कोई है ना यार, टेंशन छोड़ के घर बार भी देख लिया कर, थोड़ा मोटा काम भी सीख लिया कर, तेरी भाभी सिखा देगी, इब आगले घरां जाओगी। ना ना जी, इब के काम की उम्र सै इसकी, इब तो पढ़ै लिखैगी, अफसर बणैगी, आपका नाम रोशन करैगी। पागल ना बणै, अफसर बणैगी तो छेती छेती घर के काम भी आणे चाहिए। ना। तड़कै नै इसका घर बसैगा तो अगले गाळ देंगे मामी नै किमे सिखाया कोनी। ले। खा ले रोटी। मैं तेरे भाई ताईं चाय बना। देखिए, किमे साग सब्जी भी ले लिया करे। ये मिर्चां में नरा डंगा हो सै। कोई हमनै देख लेंगे ना तो इसनै, तेरा खाण का जी कोनी करैगा। कर लो तुम बात। के बात है? ना भाई। तू डरी डरी क्यां तै हो रही है? ना भाई, के बात हुआ थी? तू खामखा सोचै है। बात क्यां तै कोनी, तेरी आवाज में भी सिसकी है अर तेरा बोलण का ढंग भी बदल रह्या है। देख, कोई बात सै तो मन्नै बता दिए, तेरा भाई सूं मैं। ना भाई, कुछ भी बात कोनी। तो पागल सी बिना काम कर रही तू, हैं? ए, मन्नै तो इसा मारया भी कोनी, तू रोण लागी बिना काम ए। भाई, माँ की याद आवै। पागल सै के तू, माँ रही अपणे घरां। मतलब माँ की याद क्यों आवै तन्नै? के बात, माँ प्यार कोनी करदी तेरे तै? ना भाई, प्यार तो बहुत करै, पर जो माँ की जगह हो ना, वो माँ ही हो है। तो तन्नै माँ देखी थी कदे? कोनी देखी नै। हमनै बता दी, वा गलती म्हारे पै होगी। तेरी माँ तो न्यू मान्या कर, मेरी माँ या ही सै। ना भाई, तेरे पे क्या गलती होवेगी? हो, देख लाडो, न्यू रोया नहीं करदे, अर आंसू पूछ ले इन्नै। तू बिना काम माँ नै याद करै सै। सुथरी ढाळ अपणी जिंदगी चल रही, माँ प्यार करण लाग रही, बाबू प्यार करै, अर मैं भी तेरी अच्छे बुरे ख्याल राखदा रहूं हूँ। फिर भी तू रोवै, अर तेरी भाभी रही बता। तू न्यू कर ले, रोटी खा ली हो नै, तो जाके पढ़ ले, जा। ठीक सै भाई। हाँ, अर रहण दे, पढ़ण नै भी। तेरी भाभी कहती, साबत दिन किताबां आगै बैठी रह, थोड़ी देर आराम कर ले। ठीक। हाँ, अर तेरी भाभी नै कह दी, चाय बणा ल्यावैगी। के हो गया? हाँ, पर सुथरी ढाळ चाल्या करे। ये बता, ओड जूती पहर ले सै, चाल्या जा ना, बात नहीं इसमें। वाह, वाह छोरी। हे राम, तेरी माया भाई। आज धूप लिकड़ी कई दिन में। बाबू। हाँ, सुमेर। वो रिसाला रुक्के मारै था, क्यां तै मारै था, के कहै था वो? अरे, वो उसके तो तन्नै बेरा है, नोटां ही लागी रहे, न्यू बोलै दे मन्नै 5000 रुपये। भाई, मैं कित तै द्यूं, मैं के कमाऊं हूँ इब? छोरा कमावै सै, मखा। दे भी ना दिए, नरी दारू पीवै है बेटी का बाप वो। अरे, उसका बेरा है, सारा गाम राम नै बेरा है। अरे, मन्नै भी बेरा है भाई, मैं कोन द्यूं चवन्नी भी। अच्छा, के कहै था? मेरे मन को तेरे बाबू बोला था। भाई, न्यू कहै था, राजेश की छोरी का ब्याह सै, अर जाके कन्यादान डाल आइए, रोटी खाण की जरूरत कोनी, चला जाइए एकला ही। तू न्यू बता बाबू, मन्नै के टेम सै, तू ए चल्या जाइए, ओड़ै बूढ़े ठेरे बैठे पावेंगे, उन गेल बतला आइए, तेरा भी टाइम पास हो जाएगा। न्यू आड़ै घरां जी लागै साबत दिन? बेटा, किसी बात करै है, अपणे भी एक ब्याह रह रहा छोरी का, अर आप ही नहीं जावांगे किसे के, तो म्हारै कौन आवैगा? तो बाबू, तू जाण लाग रह्या रे, मैं बिना काम ओड़ तै छुट्टी मारूंगा, फिर उन कै जाऊंगा, उधर काम के है मेरा उड़ै? भाई, मैं इतनी दूर जान लफड़ लफड़ करदा, तू मोटरसाइकिल लेके चला जाइए। कोई ना, मैं जा आऊंगा तो। हाँ, ठीक सै, मैं एक बार घेर कान जा आऊँ। रोटी पाणी खा ली? खा ली मन्नै। ठीक सै। ठीक है ना, डांगरां नै संभाल आऊँ मैं एक बार। जा आ तो। ठीक सै। हाँ, टाइम तै आ जाइए, कदे मेरी माँ न्यू कहंदी फिर, आया कोनी आया। ना, टाइम तै आ जाऊंगा, लेकिन वो कन्यादान वाला ध्यान रखिए। ठीक सै। कदे भूल जा ना। गुंजन, ये के घिसे पिसे पहरया करै बेटी, बाजार में जा अर सुथरे सुथरे सूट लेके आ। इस घर की बहू सै तू एकलौती, न्यूए कोनी। ताई राम राम। भाभी राम राम। राम राम बेटी, राम और राम। ठीक हो आप? हम तो ठीक सैं, तू कद आई है? ब्याह में आ रही हूँ। अच्छा। हाँ। ब्याह किसका माँ? ये इसका ताऊ का छोरा का सै। हाँ। अच्छा, अच्छा, के नाम है वो, राजेश का? हाँ। बता, मुश्किल तो म्हारा हांड्या करता हो। देख ले अभी तो। टाइम टाइम की बात है, सबका होणा तो सबका ही है। सही बात है। बाकी मैं ना आप धोरै काम तै आई हूँ। मेरा धोरै के काम हो गया बेटी, बता। वो मेरा देवर है, और थारी तमन्ना भी बड़ी हो रही है, मैंने सुना। तो मैं सोचूं थी कि उसका ब्याह करवा दो। बाकी ताई, थोड़ी सी दिक्कत है। दिक्कत के सै? वो मेरा देवर है ना, उसकी उम्र थोड़ी ज्यादा है। ये तो मन। बाकी थारी पूरी मौज करवा दूंगी। ये तो मन्नै उम्र तै के घाल के खाणा सै। एक आधी टूम मेरी भाभी की भी बनवा दूंगी, बस तुम यो रिश्ता पक्का कर लो। बेटी, मेरी तरफ तै तो पक्का सै। इब अगली बात तेरे पास है, जितनी तावली हो सके इतनी तावली रांद कटवा दे। इब तो तू न्यू बता, छोरे आळां नै कद लेके आवै है? छोरा नै लाणे की के जरूरत है, सीधा ब्याह काट दो ना। या भी ठीक है माँ, चुनड़ी उढ़ा के भेज दे। हाँ। और के? थारा भी किमे खर्चा ना लागे। सही कह सै बेटी। और म्हारा भी ब्याह हो जाएगा। सही कह सै, फेर वाए बात सै, इतना ही टाइम सै आजकल, टाइम भी तो कोनी ना। इन तो वो काम कर दिया, ना लागी हल्दी और ना लागी फटकड़ी। और गधे सी छोरी ब्याही गई। ब्याही गई। अर सारा न्यू रुक्का पड़ जाएगा कि देखे दिल्ली। तो छोरी की माँ मर गई थी। हाँ। और कितने लाड पड़ोस तै पाली सै और बडेरां आळा ब्याह कर दिया। दिल्ली ब्याही गई सै। और दिल्ली ब्याही गई है। नाम का नाम और पीसा का पीसा। और बाकी भाभी, भाई तो पूछेगी के? भाई नै के फूकांगे, हम ना पूछ्या करां। तो फिर पक्की बात समझूं ना मैं? घर में मेरी ए चालै सै, के चालै तेरी भाभी की? वो जब्बे तो मैं थारे ते बात करण आई हूँ। आई स्वीटी, एक बात बता तू, यो झोटा सा अपणे ती आण लाग री, के खाया करे सै? आए भाभी, दिल्ली में ब्याह हो रहा, बता दे, रोज घूमण जाऊं, रोज पिज्जा बर्गर खाऊं। यो पिज्जा बर्गर आ रहा सै ऊपर है। हाँ। ताऊ राम राम। राम राम। दीपक। हाँ ताऊ, ठीक सो? के बात बेटा, कई दिन में दिख्या? ये दिखणा लाग रहा है। के बात रे? तू आड़ै लाग्या रे, ओड़ै छोरी नै बेच देंगे तमन्ना नै। छोरी नै बेच देंगे? और? के कहण लाग रहा? मेरे की बात समझ में ना आई तेरी। तेरे कोनी समझ में आवता, वो भेजा हो तो समझ में आवे। वो मेरी भाभी, अर वा मेरी ताई, वा स्वीटी आई थी, ठीक है, शुरू तै सुण। हाँ। स्वीटी आई थी, स्वीटी नू कहा, मेरे देवर गेले रिश्ता करावां। और वो नू मान ले ताऊ, तेरे तै 2-4 साल छोटा होगा। अच्छा रे। उम्र का है। उस लुगाई की या हिम्मत होगी? अरे मैं जीऊँ सूं इबे, उसकी माँ तो मरी है, बाप जीवै इबे, उस लुगाई की के हिम्मत होगी? तेरे पे संगवाया जांदा है ना, संगवा ले, छोरी की इज्जत का सवाल सै। उसकी जिंदगी खराब कर देंगे वो। अरे नू की ढाल कर देंगे? कर दी और कर के रहा है। संगवा लिए भी अपनी नै। छोरा झूठ तो कोनी बोले यो। आज पहली बार इसने बात बताई सही। इबे गया मैं घर तै, देख, मैं देखूं उस रांड की के हिम्मत सै। इन मिर्चां नै तो छोड़ दे। एक बात बता, के चाहो तू? मैं के चाहूं थी? घाल दी मेरी ये, सुखा राखी थी। के? वो असली बात बता, जो बात सै वा। तो किमे बात तो कोनी, के बताऊं, क्यां तै ताते हो रे तम? एक बात बता, या तमन्ना तेरा के खा गई के? ना ना स्याणा, किसी बात करो हो। तमन्ना तो मेरी आंख्यां का तारा सै। अच्छा? और? तारा तो बेच दिया तने? बेच दिया? अरे लुगाई, शर्म कर ले, थोड़ी बहुत शर्म कर ले। अरे कड़े बेच दिया? बेच दिया तने? हैं? वो छोरी आ रही थी और सारी बात हमने बेरा पाट लिया, दीपक मन्ने बता गया। बस, लोग भड़का गए। अगली बात भी सुणी सै। वो न्यू कह थी, अक ताई मेरा देवर सै, और अच्छा पढ़्या लिख्या सै, और नौकरी भी लाग जाएगा, जो उसकी किस्मत नै चाही तो। किस्मत तो फोड़ दी तने उसकी बणन तै पहला। एक बात बता, तने बेरा उसकी उम्र कितनी है? मेरे तै 2-3 साल छोटा है सिर्फ वो। के को उम्र ज्यादा? तो थारी भी तो बड़ी थी। अक थमी जब 16 साल के थे, मेरे तै 10 साल बड़े थे थमी। अरे वो टेम और था, सुनगी मेरी बात? अरे मेरी छोरी नै मैं बड्डे कै ब्याहूं कोनी। ओहो। क्यों चिंता करण लाग रहे हो? बढ़िया परिवार है, छोरा सरकारी नौकरी लाग रहा है, छोरी की चांदी चांदी हो जाएगी। गुंजन, ए बेटा, तू तो इस घर की बहू थी, तू तो सोच ले, या तो मौसी है। ओहो, तो या के भाज के बड़ी थी, लेके तो तैं आया था। चुप रह जा, ना मैं मार दूंगा, जान तै पहले बता दूं तने। हाथ ना मरोड़े। हाँ, हाथ ना मरोड़े। मेरी बेटी सै वा, मेरा खून बळा है। तो मेरी तो कोन लगदी किमे भी, मेरी तो छाती पे छोड़ दी वा। हाँ, जद्दे तो, जद्दे तो, जद्दे ना। बूझ ले तेरी माँ नै, के बात होगी भाई? बता दे तेरे लाल नै, के होगी भाई? तमन्ना खातर रिश्ता देख्या था, उसका पीटणा पड़ रहा सै। के बता, आड़े आड़े बड़ पीपल बड़ा होगा इसके। हाँ, तो या तो अच्छी बात है बाबू। अच्छी बात सै, ब्याह बराबर के लिए हो, मेरी उम्र का है वो आदमी। अरे अगली कह गई है, कितना धन चाहिए, तमने सारा दे दूंगी, किमे मंगवा लिए तो। क्या करे? बरहीणा नहीं होणा चाहिए, ठीक सै? गुंजन, हाँ। तू भी उड़ै सी न बेटा। ओहो। देख, सुण मेरी बात, तन्नै बेटी झोली मांग के ल्याया था मैं तेरे बाप पै। मन्नै न्यू सोची थी, मेरे घर में लक्ष्मी आवैगी। हाँ, तू भी इस गेली मिलगी, रांड गेली। इसमें के मिलगी? बसण देगा कोनी बसण दे छोरी का घर नै। पर बाबू, माँ नै रिश्ता बढ़िया ही देख्या है, कोई कमी कोन्या छोरे आळां में। चार मंजिली तो कोठी है अर बढ़िया व्यापार सै, बिजनेस है। बाबू, फिर चाहिए के? छोरी राज करेगी जी। वाह, बहुत बढ़िया, सुविचार हैं आपके। अरे शर्म कर ले, बाप की उम्र का है वो, अर उस गेल्या ब्याह होता मैं। जानवरां तै सीखो किमे, वे दूसरे के बालक नै भी अपणे बालक समझ के दूध प्या दे हैं, अर तू इंसान हो के माँ इतनी नीचे गिर गई। बागड़ा में छोड़ के मरी थी, आके ओड़ जोड़ कर दी, न्यूए ना होई। तो कौन सा एहसान कर दिया माँ तन्नै? अच्छा। कदे तन्नै म्हामी रोटी सुख तै खुआई है म्हारे ती? म्हामी हमेशा तन्नै माँ मान्या करदे, तन्नै बेटे माने हैं म्हामी कभी? ना, ना बेटा, न्यू डाढ़ी मूंछां आळा हो गया। अरे मेरी जिंदगी झंड करके नै, अरे थामे ऊपर नै कर दिए, अर आज मन्नै या ही मानती मिल गई। के जिंदगी झंड होगी माँ तेरी? तू तो उरा पता सुखी हो रही है। सुखी? राज करया था ना इस घर में आके, राज। वाह जी वाह, दो दो बालक तो मन्नै आगे मिले थे, मेरे के कोई अरमान कोनी थे? मैं भी तो जाम सकूं थी, इनकी खातर मन्नै अपणी औलाद भी ना करी। क्यों ना करी? भगवान के हाथ में है वो, किसे इंसान के हाथ में कोनी। थम के बोलण द्यो किसे नै, बोलणे कोनी द्यो किसे नै। माँ, बस चुप हो जा, वो तकदीर का खेल सै, अर तकदीर नै कोनी चाही कि थारी कोख में कोई भाई, या लुगाई कोनी, डाण सै डाण, अर इसनै मैं घर नै रहण कोनी दूं। पहले बता दूं, मेरी छोरी का रिश्ता मैं देख के अर उसका भाई देख के करेगा। तू कौन होगी? अरे, अकल में बुद्धि के पत्थर पड़ रहे हैं क्या आपके पे? पड़ रहे हैं बेटा, क्या? अब बावळे हो रहे हो, समझ में नहीं रही क्या आपके? हैं? तन्नै शर्म आई? तन्नै शर्म आई रे? हैं? न्यू कहा अरे वो नणद सै तेरी। अरे उस गेल कदे तू न्यू कहा करदे, मेरी छोटी बेटी है या। अरे ड्रामे हैं इनके। सुण गया, छोरी सुई बरगी बणा राखी इननै। मैं तो न्यू सोच्या करता, उसकै किमे लागदा ही कोनी। मन्नै के बेरा, इतने जुल्म करे हैं उस पै। खांदी पींदी सुई बरगी होगी। इब म्हारै भरवा दे बुड़के, जो उसका भरदा हो तो। माँ, तू ना तो मेरी माँ लागै है, नहीं तो यो काम भी कर देंदा। 1 मिनट लागा रे मन्नै। भाई, ये आ गई मेरी बेटी। क्या बात हो गई? उरै आ बेटा तू। तन्नै तो सभी कन की खाट है, तन्नै तो नाश करवा रख्या है यो। चुप हो जा माँ बस, एक शब्द और नहीं। आई लाडो, तेरे ऊपर इतना अत्याचार हुआ, अर तन्नै कदे भी मेरे ती नहीं बताई। ओहो। क्यों? मन्नै 70 बार तेरे तै पूछ्या, के दुख सै बेबे तेरै, तू क्यों घबरा रही है? तेरे बाप आगे और भाई आगे सारी बता दे जो आज तक हुई है। सारी बता दे, सारी सागा सोल कर देगा यो, और मेरै दे देगा फांसी का फंदा। नहीं। फिर पड़ जाए तेरे कालजे में ठंडक। हाँ, रख दी, रख दी। अर यो हाल करवाया म्हारा। तेरै छोरी सै, सिर पर धर ले इसनै, अर सारे गाम में फेरी लगाया, अक मेरै छोरी सै या। अरे तू चुप हो जा। बेटा, बर्दाश्त तै बाहर हो ली, सुण गी, तन्नै बेरा कोनी, ये रांड तेरा रिश्ता कित करै थी। बाबू, म्हामी तो उम्र भर बर्दाश्त करदे आए हैं। देख ले, ये भी कितनी मेर ले तेरी। माँ, ना। पापा, क्या होया जब? कित रिश्ता करे तो माँ, जित रिश्ता करेगी ना, मैं तो उड़ै चली जाऊंगी। वाह लाडो, वाह। देख ले। ना लाडो, तेरा बाबू बढ़िया घर में रिश्ता करेगा और उड़ै सही। मैं तेरी माँ ना बण पाई, मैं एक डायण बण के रहगी। माँ, मेरे आगे हाथ ना जोड़ो। मन्नै तो हर बार न्यू ये सोची है कि जित तू रिश्ता करेगी ना, मैं तो उड़ै राजी खुशी चली जाऊंगी, ना अपना घर बसाऊंगी। ना बेटी, मैं किसे की बका मार ली थी। अर अच्छा सर्विस आळा छोरा देखांगी अर अपणी बेटी का प्यार, माँ का प्यार दूंगी तन्नै, कदे भी तन्नै माँ की कमी ना होण दूं। हाँ तमन्ना, अर मन्नै भी माफ कर दीजिए। आप दोनों मेरे आगे हाथ मत ना जोड़ो, आप मेरे तै बड़े हो। ना, बड्डी तो जीजी तू है यार, बड़ापन का हमने खो दिया। मैं भाभी तो न्यू कहा करै माँ समान हो है, अर मैं तेरी भाभी तो दूर की बात, तेरी माँ भी नहीं बन पाई। मन्नै तो न्यू भी नहीं सोची कि तेरी माँ तन्नै छोड़ के चली गई, तन्नै कदे माँ का प्यार नहीं मिल्या, और हम तन्नै दिन रात परेशान करते रहे, यो कर ले, कदे वो कर ले। बेटा, रो ना, ना, आगी मेरे भी समझ में। राम राम जी, म्हारी पूरी टीम की तरफ तै। स्टोरी में आपने देख लिया भी, वो कह्या करै ना, जो बिना माँ बाप की बेटी हो ना, उस पे इतना अत्याचार मत ना करो रे। ऊपर आला भी देखे है, क्योंकि हम जिसा करांगे ना, उसा ही म्हारा आगे आओगा। अगर हम किसी के मुंह में दो टूक के निवाले देंगे ना, तो भगवान हमने दो दो रोटी देगा, कसर कोन्या छोड़े। तो भाई, सबकी मदद करो। और जिस तरह इसकी माँ कोन्या ना, नू अगर भगवान ना करे किसी की माँ दूर हो जा, तो उसने अपना कालजे के लगा कर रखो, पढ़ाओ लिखाओ, उसने अफसर बनाओ, ताकि भगवान भी नू कहे कि हाँ भाई, धरती पर कर्म करके आया है। और मौसी ने तो भाई जो है ना, माँ ते भी बढ़ के प्यार देना चाहिए, ताकि या कथा खत्म हो जाए भाई। मौसी तो भला चून की पूरी हो है। मेरे जिसी मत बनियो, जो मन्ने छोरी पर अत्याचार करे है। मन्ने तो एक अपना करेक्टर निभाया है। सच्चे में भी हो इसी सी मौसी, जो खून के आंसू रुवा दे।